जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के नवा ब्लॉग वीडियो में, छत्तीसगढ़िया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आप मन कैसे हो बताहा जरूर। हमन सब एकदम बढ़िया हन, स्वस्थ हन, मस्त हन। संगवारी हो, अभी शाम के बेरा हो गए हे, अब मैं यहाँ अपन काम बूता मन लगहूँ कहिके किचन में आए हूँ संगवारी हो। पिछले 2 दिन से वीडियो नहीं बना पात हूँ संगवारी हो, है ना। तो आज मैं बनात हूँ संगवारी हो, और आज कुछ हूँ और लइका मन अभी टीवी देखत हैं संगवारी हो। मैं हाँ तीर बर्तन धोहूँ कहिके ये घर में आए हूँ। और संगवारी हो, कपड़ा मन भी नहीं धुले, बहुत सारा कपड़ा हेवय, लइका मन के ड्रेस भी हेवय। अउ नहात खात ले बहुत ज़्यादा लेट हो जाथे, तेकर वजह से कपड़ा नहीं धोवा। नहावे वो मेर बहुत ज़्यादा धूप आ जाथे संगवारी हो, तेकर वजह से। तो अभी शाम हो गए हे तो धूप ह चल दिए हे, घाम ह संगवारी हो, छाँव आ गए अंगना में। तो अभी बर्तन ला धो लूँ, ओकर बाद फिर कपड़ा मन ला धोहूँ संगवारी हो, है ना। तभी मैं हाँ सब्जी मन ला रिता लेथव। खैर, मैं रिता डरे रहें, चटनी बनाए रहें संगवारी हो, ओकर बाद भांटा के भरता बनाए रहें, जे एहू खत्म हो गए हे। और दूसरइया हमन भात खाए हैं तो खत्म हो गए हे। जिमी कांदा हे संगवारी हो, लाइट नहीं जलत हे। हाँ, अब जलिस हे। लाइट ला जलाए बर अक्सर करके भुला जाता है। जिमी कांदा हे, आमा आमा करके बनाए हैं, तो ये सब ला रिता लेथन संगवारी हो। थोड़ा से भात बचे हेवय, तो आप मन से बाद में मिलहूँ मैं हाँ। तो संगवारी हो, जो मैं सब बर्तन ला निकाल के ले आए हूँ, बर्तन ला धोहूँ कहिके। ये लइका मन छोड़ दे रहे थे, थोड़े थोड़े ज़्यादा हो जाथे, ओला गली कति दूहूँ, गाय गरुवा मन खाही। ये दे चालू करे हैं तो पानी नहीं है टंकी में, पानी पहली भर में तो संगवारी हो दिक्कत हेवय। एती बर काय करत हस नानी, कहाँ जात हस, कहाँ समरत हस? कनिहा कति बांध ले हवस? ढीला है? हाँ, वो थोड़ा बटन उटन का भी सब हवा बटन। हाँ। आज हम ये तो ढीला हो गया। सिलबे? यहाँ, हाँ, दे दे, दे दे। सिल लेना है तो दे मेर तो हेवय। अभी सिलबे? हाँ, हो, तब ऐसे है, वो देखो संगवारी, कतका कस कपड़ा मन है, हाँ। बटन नहीं है, बटन नहीं है, हवा तो। दू ठा हवा, तीन ठा रही के। हाँ। तो ना, इसने तो घुसर दे हे, ये ला यहाँ तक ले सिल लेबे। अउ ओ मेर के बटन ला ऊपर में लगा लेबे, दूसरइया जगह। काहे मार, काहे धक्का देथस रे? का होगे? हैं? तोला का दौरा पड़थे ना? मोटे भैंसा। हाँ। हाँ। हाँ, रहिथे कई ठक के खराब रहिथे ना। हाँ, तो बर्तन है दे जगह है। हाँ। बर्तन धोए के बाद में पूरा कपड़ा मन ला सब ला धो डरे हैं। बहुत सारा कपड़ा रहिस हे, अउ ला दीवाल कति के तार में करे हैं, बगरो हैं। एक के दिन के पूरा ड्रेस व्रेस तक रहिस हे ना, तेकर वजह से ए मेर देखा, बुद्धिमान बच्चा में पढ़ाई करत हे अंगना में, भपका गर्मी में। ओकर दादी हे ओ दे किचन में हेवय, का का सब्जी लाए हेवय, तेन ल जतनत हे। अउ एती बर हेवय अक्षत लिखत हे, बस रीडिंग करे हे, तो थोड़ा बड़े बड़े लिखे कर अक्षत। बहुत ज़्यादा गर्मी लगत, थक गए हैं मैं हाँ। अउ शाम भी हो गया, अब खाना बनाहूँ संगवारी हो, कपड़ा वाला चेंज करे हैं। आए? हाँ, चलो आप मन बने रहिए ब्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, मैं सिंदूर नहीं भरे हूँ, मोर सिंदूर के मेर उकल गए रहिस हेवय, सफेद सफेद दिखत होही तेकर वजह से, तो जलन हेवय थोड़ा से, तेकर वजह से एक दो दिन इसने आए है। अच्छा, चलो बाद में मिलहूँ, खाना बनाहूँ, जात हूँ किचन में। हो, मैं बना डरे हूँ बरबट्टी आलू के सब्जी, अक्षत ला खाना दे हूँ। ये देख, खाहूँ कहिस, नींद लगत हे त। अउ ये हे भैंसा ह जाके ले आइच। का लाए हच बता, खा डरे। हैं? जलजीरा मसाला। जलजीरा, ये दे सब वो मसाला। मसाला नहीं है, नानी खाइस हे वो वाले मसाला, ये नो है मसाला। दू प्रकार के होथे, एक ठक ये दे एवरेस्ट जलजीरा मसाला ये, अउ ये है सोनी जी जलजीरा मसाला। अब एकेच काम करथे ना दोनों ह, खट्टा खट्टा खाए के मन करथन देबो, हाँ। तो खा रही एक पाकिट ले, एक पाकिट बचे हे। मम्मी, खाएगा उसको भी? मम्मी, जब इसको जलजीरा को खाना में डाल के खाएंगे तो खट्टा लगेगा। और खट्टा लगेगा। तो खाबे देबू, खाना दो। खाना दो, खाना। दांत में कुछ फंस गया मम्मी। हाँ, दिखा छेदरा दांत को। कैसे कर रहा है मुंह को? जय जगन्नाथ बोलो। वंदे जगन्नाथ। हैं? वंदे जगन्नाथ। अच्छा, वही गया था अभी। कहाँ? पुरी। जगन्नाथपुरी। वहीं से तो गाड़ी लेवाया है। हाँ। लेकिन अच्छा का गाड़ी चल नहीं रहा है। चलेगा, चलेगा। हो नानियो खाए ल बैठ गे, दे आइस हे खाना खाए बर। का साग खात हस नानी? जिमी कांदा, बरबट्टी। जिमी कांदा अउ बरबट्टी आलू। मम्मी, देखो, देखो। अरे, अक्षत खाना खाए के बाद जलजीरा के स्वाद लेवत हे, ऊ खात हेवय। अउ नींद लगत हे अक्षत ला। अउ देबू ल खाना दिए हंव, त एह लेटे हे, जलजीरा खा के लेटे हे। देबू। ओ दे पर खाना, चल जा खा। देबू। देबू जी, अलोन जाओ ना। ओला नींद लगत हे, चल ना जल्दी खा, फेर ओ घर जाबो बेटा। लेटूंगा। जल्दी खा। देबू। ना देबू। उठो। जा बेटा, मेरे अच्छा बेटा, जा। चलो, तो नानी भी खा ली है, चल। सब झन खा लीन खाना ला संगवारी हो, एकर दादी दादा मन भी खा ली। ले चल। जेन में पाथे तेन में घोलाथे ना, रिसाथे। किसका गाड़ी आया देखो तो, स्कॉर्पियो दे गली में। ले, जय जगन्नाथ। चल अब खाना खा ले मेरा अच्छा बेटा, है ना। जगन्नाथ के छापा ले। संगवारी हो, मैं खाना मन ला ले आए किचन से, एमन सब खा डरे हवय। मैं अउ एकर पापा बस बचे हन खाए बर, एदे मन ले आ गए हवय। सोवत नहीं, टीवी देखत हे, ले आए हवय। अउ मैं खात हवं एदे ककड़ी, किटकैट नहीं, ककड़ी बोलथे एला, ठंडा म बहुत खाए जाथे। अच्छा, टीवी में किटकैट देखत हस। एकर पापा आए नहीं संगवारी हो। से पानी गिर गिस हवय अउ पता नहीं चलिस हे, अभी लाइट गोल होइस हे त पता चलिस हे। अभी तक ले ठीक रहिस हे मौसम, अचानक से पानी गिर गिस हे। देखो, कपड़ा मन ला अंधियार म निकाले हवं, तो एक ठो कोई बस गिर गे रहिस हवय अंगना म, हवा गर्रा म। ये देखो, सब ला जतखत एही मेर दीवाल मन म, एमन म सब म टांगे हवं संगवारी हो, अमात नहीं रहिस हे, अउ ला ओपार करे हवं। अउ लइका मन सो गे हे संगवारी हो, ए दे सो गे बिचारा मन। अउ एकर पापा अभी तक ले नहीं आए संगवारी हो। अउ ब्लॉग वीडियो मैं आज के इहें तक रखत हवं। वीडियो ल एक लाइक कर दे संगवारी हो, अउ चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब करके बेल आइकन ला दबा दो संगवारी हो। कल दूसरा ब्लॉग में मिलबो, तब तक के लिए बाय बाय।